मजनुआ संघ कमेटी 52 दिवसीय बैठक कैला के बाद ही निर्णय ले लेबा कि लगन के सीजन के नाम बदल के लवर के सीजन घोषित कर दिया। देखा सब एक साथ होके सब लोग ताली बजा के जे पिया 200 के जे पिया 200 के बूढ़ से लेके जवान तक, लड़का से लेके सियान तक, छपरा से लेके सिवान तक सब कोई नशा में बा। बिहार में बंद भाई भूल जाता और तुरंते सिवान से यूपी में ढूल जाता। आज सगरे नमरिया कमरिया में खोस दे आर सुधरब ना हम या समाज के दोष से। दुनिया मिलावट करे तो ताली, कबूतरा मिलावट करे तो गाली। हमरा 20 साल के एक्सपीरियंस में ऐसा केस ना आवे जमुना के नाभि में सर्दी, कमर में बुखार। ककरी भइल बा कमरिया लपक के। मैं ये जानना चाहता हूँ, यह हर बार कमरिया लपक के ककरी काहे हो जाता है? ये दुनिया में सब कोई नशा में बा। स्टूडेंट के पढ़ाई के नशा, रोगी के दवाई के नशा, मर्द के लुगाई के नशा, ठंडी में रजाई के नशा। लेकिन तारा के दूसरे भौजाई के नशा जेकरे घरे के ट्रैक्टर होला ओकर खेत लेटे जोताला। बताई भला बेलना खाए वाला आदमी के जिलेबी खोजी। जब से हम गीत लिखतानी तब से आज ले कुल गीत चुरा ले से यही से एको गो रिलीज ना भइल।